छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। बाबूजी, रोटी खा लेव। ये किसना कहाँ हे वो? मैं तोर से कुछ पूछत हंव। वो ह सहर गे हे। सहर गे हे नौकरी करे बर? काली के दिखत नइ हे, तभी मोला शक हो गे रिहिस। पुरखा के जमीन ला छोड़ के सहर जाही। जाव करो, अब जो मन में आय करो। हट, हट। बाबूजी, रोटी तो खा लेव। भाई, रहन दे, मोला भूख नइ हे। हट। चल। चल। रे। रे, रे, रे। ओहो। रे, रे, रे। भात खा लो बाबूजी। रहन दे, मोला भूख नइ हे। खा लो ना बाबूजी, अतेक काबर गुस्साए हो? मैं गुस्सा करने वाला कोन होत हंव? तुमन ला सहर जाना हे ना बहू, तहूं जा। मोर नाती पोता ला घलो लेग जाव। जाव तुमन, छोड़ दव हमन ला अकेला। सबो झन चल दव, तुमन जाव इहां ले। हट, हट, हट। तुमन आ गेव? मैं तुहिच मन ला देखत रहेंव। बाबूजी ह एकदम भड़के हे। काबर? तुमन सहर गे हो नौकरी बर, ते ओला पता चल गे हे। ओला कोन बताइस वो? पूछिस त बताय ल पड़ गे। बिहनिया ले कुछु खाय पिये नइ हे। तुंहरेच मन के रद्दा ल देखत हे। अब छोड़ो ना नौकरी वोकरी ला। गांव में का हमला कमी हे? अरे कइसे बात करथस वो? अतिक मुश्किल ले नौकरी लगे हे, उहू ल छोड़ दंव? बहू। बाबूजी, नौकरी लग गे हे कछेरी में बाबू के। सहर जाबे त घर अउ खेत खार ला कोन देखही? तुमन तो हव ना बाबूजी। हाँ, ये बुढ़ापा में घर के चौकीदारी करे बर तो जिंदा रहि गेन। तुमन तो हर बात के उल्टा मतलब निकालथो। अरे पढ़ लिख के का मैं नांगर जोतंव? हाँ, इही गलती होगे तोर बाबूजी ले। तोला पढ़ाइस लिखाइस, एकलौता लइका अस ना, मया के मारे मरिस। अब जा छोड़ के, अकेला हमन मरबो। अरे दाई, तैं समझस काबर नइ वो? हमन गांव आत जात रबो, तैं सहर आत जात रबे। अरे हमर नइ तो अपन नाती मन के सोचव। पढ़ही लिखही तो ओकर मन के जिनगी बन जाही, नइ तो मोरे जइसे बाबू चपरासी बनही। हव, हमन तो बइरी अन लइका मन के, तोरे बियाह ए, हमन तो कहीं नइ लागन। रहन दे वो, अउ समझाय के फायदा नइ हे। तुमन करो भइया अपन मर्जी के, अपन दाई ला बता दे मोटर के समय ला। हाँ, राखही जोरा करके।